नैना ले नैना मिलाना है, संगी मोर संग, जोही मोर संग, मया के गीत गुनगुनाना है। कहाँ पाबे मया तैं राजा रे, जा खोज ले ये जमाना रे। खोजत खोजत गुजर जाही तोर ये जवानी। आहा। ए मोर मया ला कर ले कबूल, मैं तोर मोंगरा रानी। पिया रे, जिया रे, तोरे बिना लागे ना। ए पिया रे, जिया रे, तोरे बिना लागे ना। संगवारी हो, जय जोहार। मैं हों चंपेश्वर गोस्वामी और आज हमर चैनल में आए हे सुप्रसिद्ध गीतकार, संगीतकार, म्यूजिक अरेंजर अउ मिक्सर इंजीनियर, जेन ह पूरा मिक्सिंग करथे, वो भाई रोशन वैष्णव हमर बीच में आए हावे। तो सबले पहली हमर ये कार्यक्रम में रोशन भाई के हृदय ले अभिनंदन हे, स्वागत हे। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़, नमस्कार। सब दर्शक मन ला घला नमस्कार, जोहार। रोशन भाई, बचपन से आप संगीत के क्षेत्र में शुरू से आप प्रखर ज्ञान के धनी हो। मैं ह 16 साल के उम्र में जोन आप वेद वगैरह के अध्ययन करे हो, जी। का सीखे ल मिलिस अउ कैसे ढंग ले आपके संगीत कोति बढ़ना होइस? एक्चुअल में जब हम दूसरी तीसरी जब मैं पढ़त रहे हूँ अपन क्लास यहाँ, तो एक गुरुजी आइस हमर यहाँ, जो हेडमास्टर रहिस हे, जगदीश गुरुजी बोल करके, चकरभाठा। तो वो गुरुजी ह छत्तीसगढ़ी गाना गावे, अउ हमर फैमिली में मोर चाचा हे नीलकमल वैष्णव जी, वो जो है संगीत, ओला कोन नहीं जाने, छत्तीसगढ़ हर कोई जानथे। तो कहीं ना कहीं एक रहिस हे। और दूसर चीज़, गुरुजी आइस त एक आगी देहे के काम हो गिस। अब ओखर बाद में घर वाले मन मोला शिक्षा बर, पढ़ाई बर भेज दिस उड़ीसा, गुरुकुल आश्रम आमसेना, जो कि पूरा संस्कृत मीडियम है, टोटल हर चीज़ संस्कृत में होथे। तो वहाँ भी मैं, हाँ, एक गुरुजी वहाँ भी मोला मिल गए, जेन गुरुजी हा पढ़ावे हमला संस्कृत, तेखर बाद वो तबला मास्टर भी रहिस, तबला बजाए। तो मोर संग में जब हमन हवन वगैरह करे जान या पूजा पाठ करे जान, तो लेके जाए, वो कहे, "चल मोर संग में गाना गाबे।" तो उनखर साथ में मैं हा भजन गाऊँ। बस धीरे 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 चलत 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 12वीं तक वहाँ पढ़ाई करे के बाद बाहर आया हूँ। फिर बिलासपुर में कुछ कुछ डायरेक्टर मन से मुलाकात होइस, भैया मन से मुलाकात होइस, तो फिर आपके ये छत्तीसगढ़ इंडस्ट्री में धीरे धीरे आगमन होइस ऐसे। तो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में आगमन होए के पहली आप मन उड़ीसा ले अपन करियर स्टार्ट कर डरे हो, काम धाम स्टार्ट कर डरे हो, तो उड़ीसा में कतका कन गाना करे हबो आप? अब देखा, ऐसे नहीं है, दोनों साथ में चलत रहिस मोर उड़ीसा अउ यहाँ। यहाँ वो टाइम एज अ सिंगर मैं, हाँ, काम करत रहूँ, चाहत रहूँ। एक पिक्चर रहिस हे प्रेम अमर हे, सुनील सागर जी रहिस हे डायरेक्टर, तो वो जो है बोलिस कि आप ला एक गाना गाना है मोर पिक्चर में, बहुत अच्छा गाना रहिस वो गाना। अब यूट्यूब में भी खोजथन त नहीं मिला है वो गाना अभी के टाइम में, लेकिन बड़ा प्यारा गाना रहिस हे। त वो टाइम एज अ सिंगर आ रहे हूँ, लेकिन मैं तो कंपोजर हूँ। हमर छत्तीसगढ़ में सबसे बड़ा चीज़ ये हो जाथे कि गीतकार और कंपोजर ला नहीं जाना है, मतलब गीतकार ला ही ऐसे लगथे कि पूरा धुन उन सबे बनाथे सब चीज़, जबकि दोनों पार्ट अलग अलग है। धुन बनाने संगीतकार के काम है धुन बनाना, गीतकार के काम है लिखना। तो उड़ीसा वाले में ये, उड़ीसा जो इंडस्ट्री ओमन बखूबी जानथे कि एक कंपोजर कौन है, लिरिसिस्ट कौन है, एक म्यूजिक अरेंजर कौन है, सबके पार्ट अलग अलग है। तो ओमन ला लगिस कि ये एक बहुत अच्छा कंपोजर है, अच्छा कंपोज कर सकत है। तो एक गाना मोला मिलिस, वो गाना ला भगवान के बस मैं तकरीबन समझा वो 10 से 15 मिनट में कंपोज करके बस उड़िया लिरिक भेजे रहिस हे, तेन ला करेन। अउ भगवान माता रानी की कृपा से वो समय में, वो हा 2020, 21, हाँ, 19-20 के टाइम में, वो टाइम में तकरीबन 15-20 मिलियन पहुँचे रहिस हे। तो वहीं से वो जर्नी स्टार्ट होइस मोर। तो वो गाना याद है का आप ला? हाँ, हवय। स्वागत है। बड़ दिन होगे उड़िया मैं गाँव नहीं। चोरी चोरी चुप चुप के कैया सुजनिया, बड़े मो आवारगी हुए मो अमानिया, उफ तोर दुष्टामी करे मोते किमिया, କିଛି ତ ସରକାର ଦେଖୁଛି ରେ ଦୁନିଆ, ଦେଖିଲେ ଦେଖୁ ରେ ପଛେ ରହିବିନି ଚୁପ୍, ପ୍ରେମ ଋତୁ ବଢ଼ିଗଲେ କହିବୁ ତୁ, ତୁ ମୋର ମେହବୁବା, ମୁଁ ତୋର ମେହବୁବ, ମୁଁ ତୋର ମେହବୁବା, ମୁଁ ତୋର ମେହବୁବ। ये गाना ला स्वयं पाढ़ी, जो सिंगर है स्वयं पाढ़ी, और असीमा पंडा जी जो टॉप सिंगर है उहाँ के, उमन गाना ला गाए रहिस ओ टाइम में। बहुत बढ़िया। वो आज के डेट में भी वो ट्रेंड में है गाना। उड़िया संगीत में का विशेष बात आप पाथव कि ओमा आप काम करे हो, का आनंद ले हो ओमा? ओमा ये है कि मतलब कहीं ना कहीं वेस्टर्न कल्चर भी दिखाई देथे उनकर संगीत में। और जैसे हम जेन परिवेश में आए हैं आज के ज़माना में, तो वो हमर लिए आसान है। अब एकदमे ज़्यादा ठेठ रहतिस, मान लेवा उड़िया फोक या वो, तो मोर लिए तो दिक्कत होतिस, काबर कि मैं छत्तीसगढ़ के आदमी हूँ। तो ये चीज़ मतलब फेस करे ल मिलिस। और सीधी सी बात है कि वेस्टर्न है तो आनंद भी आइस काम करे में। तो उड़िया में करे हो, हिंदी में करे हो, छत्तीसगढ़ी में करे हो? हिंदी में भी करे हन एक गाना, जो यहीं के कंपनी MS music बोल करके, हमर फौजी भाई है मानिस सिन्हा जी, ओखर भाई ह हैंडल करथे। अभी के टाइम में सबसे सुपरहिट गाना, बस्तरिया गाना वगैरह जो है, ओकरे चैनल है, ओखर चैनल के सबसे पहली गाना, जेमा अभी आपके जो डांसर इंस्टाग्राम में भी बहुत ज़्यादा वायरल है, वो मुकुल गैन, सोना डे बोल करके, उमन एक्ट करे रहिस ओ गाना में। वही बहुत प्यारा गाना रहिस हे। अच्छा, बहुत प्यारा गाना रहिस हे, तब तो सुने के मन फिर लाग गे। ओखर एक्चुअल में ज़्यादा लाइन याद नहीं है मोला। एक दो लाइन सुना हाँ जी, हाँ जी। खामोश क्यों है ये सांसें मेरी, सुनता हूँ अब आहटें मैं तेरी, पास तो सोचूं कि तू है करीब, हाथों के लकीरों पे लिख दूं मैं तुझे नसीब। अब दूरियां ना बढ़ा, तू ये माने ना माने, खाते हैं हम कसम, हो गए हम अब तेरे, तुम हमारे सनम। तू ये माने ना माने, खाते हैं हम कसम, हो गए हम अब तेरे, तुम हमारे सनम। ये गाना रहिस हे। बहुत डूब के गावत हो, ये आपके कंपोजिशन है? जी, मोर कंपोजिशन। बहुत बढ़िया। लिरिक्स का करे? लिरिक्स एक्चुअल में ज़्यादातर मैं ही पहली बना दिए रहता हूँ, फिर कोई लिरिसिस्ट से लिखवाता हूँ। एक मूल पहली मैं ही बना दिए रहता हूँ। तो अभी छत्तीसगढ़ में कतेक छत्तीसगढ़ी एल्बम आप करे हवो? अब गिनती नहीं है। गिनती नहीं है ऐसे। 400-500 ज़्यादा हो गए होही। जी। पिक्चर के बारे में बात करते हैं। अभी फिल्म आप काफ़ी करत हवो। हाँ, पिक्चर अब सबसे पहली अब मोर लिए मतलब माता रानी के कृपा, सरस्वती माता के कृपा, भगवान के कृपा, दर्शक मन के कृपा, माता पिता के कृपा, जो मोला जिंदगी में सबसे पहली कि आदमी मन ला देखा तो एल्बम एल्बम में जाथे, परमात्मा के कृपा से मोला सबले पहली पिक्चर में ही गाए के मौका मिले रहिस हे। वो गाना बहुत प्यारा, मैं ओला सुनाना चाहूँ। बिल्कुल, स्वागत है। वो एक्चुअल में यूट्यूब में मिला नहीं, लेकिन वो बहुत प्यारा गाना है। हे मैं तो हो गेंव रे तोर दीवाना, का जादू डारे रे, ए जिया नइ बाचे ना, ए जिया नइ लागे रे, ए जिया नइ बाचे ना। तोर सुरता अइसे सतावय मोला रतिहा, तड़पे रे दिल मोर, तड़पे रे छतिया। मितवा रे, ए मितवा रे, ए चोला नइ बाचे ना। ये पिक्चर रहिस हे प्रेम अमर हे, सुनील सागर जी के डायरेक्शन में, जेठू साहू जी प्रोड्यूसर रहिस हे, केशव वैष्णव हीरो रहिन, अउ ये गाना के लेखक रहिस हे, कंपोजर और लेखक कैलाश मांडले जी। अब चोला नहीं बाचे ना। चोला नहीं बाचे। बहुत बढ़िया, वो पीच भी बहुत शानदार। जी। आप अपन गला ला जी। सहेजे बर, जी। ताकि कोनो भी गाना में कोनो प्रकार के गला में समस्या मत आए, जी। का चीज के ध्यान रखथो आप? अब का चीज के ध्यान ला मैं बताऊँ, एक्चुअल में मोर वर्क जो है स्टूडियो वर्क है, तो सामने वाला जब गाना, अगर मान लेवा कोई गाना बनवाए आथे, तो ज़्यादातर आप जानते हो यहाँ के सिंगर विंगर जो भी शौकिया तौर में ज़्यादा आथे। प्रोफेशनल हमन करत हन तेन करत हन, तो कहीं ना कहीं उमन ला सिखाए वाला काम भी हो जाथे। मोर यहाँ आथे, बैठे रहथे कि आप ला ऐसे गाना है, ऐसे गाना है, तो दिन भर गायकी चलतेच रहथे। तो एकमात्र ओखर उपाय मैं जैसे समझता हूँ रियाज है, प्रैक्टिस से ही, मेहनत से ही सब चीज़ होथे। भाई, आप गीतकार हो, जी। है ना, संगीतकार हो, म्यूजिक अरेंज भी करत हो। जी। और एकर अलावा आप मिक्सिंग घलो करत हो। जी, सब चीज के रिकॉर्डिंग, मिक्सिंग, सब चीज सब चीज के ध्यान रखत हो। काफी आप ओकर प्रति समर्पित हो। जी। तो उबाव नहीं भी काम ला करके? नहीं, अब हर दिन चैलेंज रहथे एक कुछ नया करे के, तेखर सेती नहीं लगे उबासी। अब मान ले, अब वही चीज हर दिन परोसबो जनता ला, त फिर हमू मार्केट ले खत्म हो जाबो। तो कहीं ना कहीं खुद के लिए वो रहथे कि नहीं यार, हमला एक गाना में कुछ नया चीज देना है। अब वो बोल के हमन कोई भी काम ला शुरुआत करथन, तेखर सेती उबासी नहीं है। तो एज ए म्यूजिक अरेंजर मैं बात करत हूँ, काबर कि हर बार नवा नवा आथे। जी। तो एज एक म्यूजिक अरेंजर, रिपीटेशन के गुंजाइश बिल्कुल, रहिथे। राइट बात है। तो वो चुनौती ला आप कैसे दुरिहात हो? एखर लिए मैं हा, बाकी के तो मैं बात नहीं करूँ, मैं एक्चुअल में लिसनर हूँ। मैं हा भले ही गाना नहीं सुनूँ, लेकिन मैं बाहर बाहर के फोक मन ला सुनत हूँ। ओकर से बहुत सारा चीज़ आइडिया मिलथे, काबर कि दुनिया में अतना सारा इंस्ट्रूमेंट बने हैं, अतना सारा चीज़ बने हैं, जेला हमन जिंदगी भर उपयोग करबो तभो खत्म नहीं होने वाला, ऐसे वाला चीज़ है। तो हमेशा एक गाना में एक पर्टिकुलर एक चीज़ ला मैं डाल देता हूँ, जेन सिर्फ वो गाना के लिए बने रहे। ये मोर एक, हर कोई के नियम होथे, वैसने मोर खुद के है कि मैं एक इंस्ट्रूमेंट या एक ऐसा चीज़ कोई डाल दूँ, ताकि ओला फिर मैं दोबारा कोई गाना में यूज़ मत करूँ। वो चीज़ के आप ध्यान रखत हो? जी। ऐसे वाद्य यंत्र में का का जिनिस आप बजा लेत हो? मैं पूरा प्ले करता हूँ, ऑर्गन प्ले करता हूँ अपन। कीबोर्ड वगैरह? हाँ, कीबोर्ड द्वारा पूरा आजकल प्रोग्रामिंग सिस्टम हो गए है, जहाँ लाइव के गुंजाइश होथे, जरूरत होथे, वहाँ लाइव यूज करथन। तो संगीत के क्षेत्र में मैं ये कही सकत हूँ कि आर्थिक रूप ले जी। व्यक्ति ह अपन आप ला मजबूत कर सकत है। जी, बिल्कुल। आप पूरा 100% संगीत में ही आपके सब कुछ आवे। हाँ, सब चीज़ मोर संगीत में। मोर एक्चुअल में, अब स्टूडियो लाइन अगर बोला तो वो टेक्निकल डिपार्टमेंट हो जाथे। अब मोर एक्चुअल में कारण ही है सब चीज़ ला सीखे के यही, काबर कि मोला संगीत में ही जीना है। मैं चाहते हूँ तो संस्कृत पढ़े हूँ मैं टोटल, मोर कॉलेज वॉलेज सब चीज़ संस्कृत होता है। एज टीचर मैं पढ़ा सकत रहूँ। मोर बड़े भैया आपके रायपुर शहर ये डीपीएस में है, टीचर है, संस्कृत के टीचर है विधानसभा वाले में। तो हमर सबके संस्कृत वाला लाइन मैं कर सकत रहे हूँ, लेकिन मैं सोचें अब चार भाई हैं त अकेला मैं थोड़ा सा अलग कर हूँ, यही में अपन सब चीज़ बना हूँ, इसे टाइप के रहिसे। त टेक्निकल डिपार्टमेंट ला घला चुन लिए, ताकि कहीं ना एक स्टूडियो रथे त डर नहीं रहे। बाकी गला के का है, एक समय के बाद धीरे धीरे वो। क्लासिकल भी आप सीखे हो? हाँ जी, क्लासिकल आपकी खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय से संबंध है, कमला देवी संगीत महाविद्यालय, वहाँ से मैं पढ़ाई करा हूँ। और रायपुर में ही रहे हूँ वो टाइम में, 12वीं करके रायपुर में रहत रहे हूँ। तब यहाँ आर्य समाज मंदिर बैजनाथ पारा है, तो प्रोफेशन वो टाइम मैं पंडित भी रहे हूँ, संस्कार करा हूँ, तो वहाँ शादी भी करात रहे हूँ। ओकर बाद जब बढ़िस हे कि इंडस्ट्री के ओर रुख, तब छोड़ के हम सीधा बिलासपुर शिफ्ट होंगे, अपन घर वहीं से रह के सब चीज़ करना स्टार्ट करें। संगीत में कहाँ तक के शिक्षा अर्जित करे हो आप? मोर विशारद होए रहिसे। विशारद हो गए। तो अभी आप कौन से पिक्चर में जो आपके रिलीज हो चुके होही, वो कौन कौन से पिक्चर जी, है? मोर सबले पहली रिलीज होए रहिसे पढ़ाई में जीरो त फूले हीरो, एज ए संगीतकार सबले पहली पिक्चर रहिसे मोर। ओखर बाद एज ए गायक प्रेम अमर हे आइसे, हमर फैमिली नंबर 1, और सबले ज़्यादा मोला जेमा स्कोप अच्छा खासा ये मिलिस, ओखर नाम है पढ़ाई, सॉरी, एक और लव स्टोरी, हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी जी रहिसे, जेमा गीत संगीत मोर रहिसे, कुछ गाना अउ लिखे रहिसे, एक भैया के एक गाना रहिसे ओमा, परमानंद भैया बोल करके हैं, बाकी एक झन लिखे रहिसे, बाकी वो एक वो रहिसे वो पिक्चर। ओखर बाद फिर भैया के एक पिक्चर, दुल्हिन वही पिया मन भाए, ओखर बाद हमर यहाँ बनिस बिलासपुर म ही प्रेम संगनी, अउ का बोलथे ओला, बहुत सारा नाम है, मैं खुद चलो, बहुत कन पिक्चर है, मैं समझ सकता हूँ। जब प्रोजेक्ट के बाढ़ आ जाथे और बहुत कन काम हो जाथे, तो याद घलो नहीं रहे। जी। तब बोला, बहुत कन जिनिस ला बताए। जो फिल्मी आप संगीत करत हो, एल्बम संगीत करत हो, गीत करत हो, लेकिन विशेष कोई गीत है जो आप ला बहुत अच्छा लगे होही, जेला आप लीक से हट के करे हो? लीक से हट के। जैसे आप बीच में आप बस्तरिया संगीत के बात करत रहे हो, तो ऐसे कुछ हवे आपके जेहन में? यहाँ के लिए, छत्तीसगढ़ के लिए कहा था। अब कुछ हट के आप बोला तो हमेशा कुछ हट के करथन ही, बनाए के कोशिश करथन। एक गाना सबले पहले जी म्यूजिक में आए रिहिस, मोर दीवाना, वो गाना एक्चुअल में यहाँ के लिए पूरा टोटल अलग, जेकर यूट्यूब में व्यू अलग है और ओकर खुद के फेसबुक पेज में अलग रहिस हे। मतलब एक समय मैं देखे हूँ ओला तो 75 मिलियन पार रहिस हे ओमा, काबर कि वो हिंदी भाषी टाइप के साउंड करे वो गाना। और ओखर बाद अभी कुछ दिन पहली एक गाना छत्तीसगढ़ी, इंग्लिश और हिंदी, ओखर स्टार्टिंग वर्ड छत्तीसगढ़ के कुछ स्टार्ट होथे, बीच में कुछ कुछ वर्ड इंग्लिश आथे, कुछ कुछ, फिर ओखर जो पंच लाइन हमन यूज़ करथन गाना के, वो हिंदी में रहिस टोटल। तो ऐसे टाइप के कुछ यूज़ कर रहे हैं। कुछ सुना दो फिर, वो जब हटके कुछ बात करत हो, जेन भी याद रहे। जी। हम यही चलो सुना नहीं कहा। हाँ, ठीक है, ठीक है। ये अभी जो हमर छत्तीसगढ़ी, इंग्लिश और हिंदी वाला है, तेन ला सुनात हूँ। मीठा मीठा रोमांटिक ये मौसम लागे रे, मीठा मीठा मोर फीलिंग अउ बाढ़त जाए रे, मीठा मीठा रोमांटिक ये मौसम लागे रे, मीठा मीठा मोर फीलिंग अउ बाढ़त जाए रे। बरखा बन के पहली बारिश मा भिगा दे मोला, कारी कारी तोर आंजर बना ले मोला, तोला देख के मन मोर डोले। इश्क हुआ, इश्क हुआ मुझे हौले हौले, इश्क हुआ, इश्क हुआ मुझे हौले हौले। ये एक टाइप के फ्यूजन टाइप के बनाए रहे। आप बिल्कुल वाकई लीक से हट के बहुत अच्छा संगीत करत हो, अच्छा गीत करत हो। जी। कर्मा ददरिया, जहाँ एक कोती छत्तीसगढ़िया मन ला बहुत पसंद है। जी। कर्मा ददरिया में भी आप करे हो प्रोजेक्ट? हाँ, कर्मा पैटर्न में एक गाना रहिस मोर, अभी भी करते छो। एक मोर एक और लव स्टोरी मूवी के गाना रहिस, एकदम ठेठ नहीं कह सको, जेमा मोर कंपोजिशन, बट ओकर जेन म्यूजिक हाँ, बस संगीतकार के अपन एक तरीका रहथे। जी। तो कैसन ढंग से हावे वो ह? वो गाना अनुपमा जी और अनुराग भैया गाए रहिस हे। एक और लव स्टोरी मूवी के रहिस हे। नैना ले नैना मिलाना है संगी मोर संग, जोही मोर संग, मया के गीत गुनगुनाना है, मया के राग गुनगुनाना। ए वो फूलकैना हर मन मैना, ए वो फूलकैना हर मन मैना, धड़कन मोर झन बढ़ाना, मया के तान छेड़ जाना, हाय रे मया के राग गुनगुनाना। एक कर्मा पैटर्न के गाना रहिस मोर। बहुत बढ़िया, पूरा हमर स्टूडियो गूंज गया आपके आवाज़ ले। मजा आवत है, काफ़ी मन लगा के आए हो और काफ़ी मन लगा के आप गावत हो। जी, जी। रोशन भाई, बीच में एक ठन कहना चाहिए कि ओला दुर्घटना कहिलन, जी, जी। या फिर एक तरह के चुनौतीपूर्ण समय आए रहिस हे, स्वास्थ्यगत समस्या आए रहिस हे, ओला संघर्ष के पल अपन, जी, मान सकत हन। जी। ओ बारे में हमर संगवारी मन ले बात शेयर करते। अब ओखर बारे में ऐसे कैसे उबरे ओ बेरा ले आप? अब वो समय में मोर कुछ कुछ संगी मन रहिस, मोर दाई ददा, मोर माता पिता, और गिने चुने दू से तीन संगी मोर, जेमा जिनकर नाम मैं आज भी लेता हूँ, मतलब मोर दोस्त राजन कर बोल के है, मानेश सिन्हा है, और मोर दाई ददा, मोर बड़े भैया, मोर जीजा दीदी मन, मतलब मोर जो मोरल ये हे, ओला मतलब नीचे नहीं होन दिस। यहाँ तक कि ओतका टाइम आत्मविश्वास बढ़ावत रहिन। ओतका टाइम ओमन खुद कहिथे कि मतलब ये जगह हमन रहितेन त मतलब हमन हार जतेन, ऐसे टाइप के। अउ अतका बड़े बात भी रहिस कि वो टाइम भी मोर कना प्रोजेक्ट के कमी नहीं रहिस हे, वो टाइम भी प्रोजेक्ट आए। तो मोर तबीयत भी खराब, एक्चुअल में पेट में सिस्ट हो गई रहिस हे 5 सेंटीमीटर के। अब सबसे बड़ा दिक्कत ये है जी, हमर फील्ड में हमर टाइम टेबल बहुत बिगड़थे। प्रोजेक्ट ला निपटाना है, करना है, करना है, क्योंकि रात में कई टाइम तक बैठत हन, 2 बजे, 3 बजे, 4-4 बज जात हे, तो ओकर चक्कर में स्वास्थ्य हानि होबेच करथे। तो वही है मोरल सपोर्ट अउ जनता मन के प्यार, जनता मन भी तो साथ छोड़िस नहीं है। गाना चलत हे, चलत हे, करत हन, ऐसे करके फिर उभरेन। अभी कैसे, बढ़िया फिट हवा? हाँ, मस्त। माता रानी कृपा से बढ़िया फिर से काम करत हन। अउ इधर ये 2024 में बहुत अच्छा गाना आ रहिस मोर, मोंगरा रानी बोल करके। सुना देते हो, बोल देता। वो एक्चुअल में फीमेल ओरिएंटेड गाना है, लड़की। तब बोले का हो गया, वो तो कंपोजिशन तो आप एक है। हाँ जी, लड़की गाए हे अउ राजन कर जी गाए हे। हे कहाँ पाबे मया तैं राजा रे, हे जा खोज ले ये जमाना रे, कहाँ पाबे मया तैं राजा रे, जा खोज ले ये जमाना रे, खोजत खोजत गुजर जाही तोर ये जवानी। आहा। ए मोर मया ला कर ले कबूल, मैं तोर मोंगरा रानी। ए तोर मया हवय रे कबूल, तैं मोर मोंगरा रानी। ये गाना ला बहुत अच्छा, मतलब, दर्शक मन प्यार आप ला अवार्ड भी मिले हवे म्यूजिक के क्षेत्र में। जी। वो अवार्ड के बारे में थोड़ा बताते हो? अब बता रहे हूँ, जैसे कि कोई स्कोप मिले रहिस कोई पिक्चर में, तो वो एक और लव स्टोरी, जेन गाना के इतिहास है मोर लिए, मतलब डायरेक्टर जी जो है स्टूडियो बुक कर चुके उस टाइम, वो टाइम मोर स्टूडियो नहीं रहिस हे, तो स्टूडियो बुक कर चुके रहिस हे अउ मोला टोटल कंपोज करना रहिस हे, लिरिक्स मोर पास आ गे रहिस हे, लेकिन मैं कंपोज नहीं कर रहे हूँ। अउ कल सुबह ट्रैक बनना है अउ यहाँ ले निकले मैं छत्तीसगढ़ ले आए हूँ रायपुर, मोर एक दोस्त है अभी अच्छा खासा चलत है नवीन साहू बोल करके, ओकर रूम गए हूँ, जाके कंपोज करें वो गाना ला, तकरीबन 15 से 20 मिनट में कंपोज करें, अगला दिन जाके ओकर ट्रैक बनाएन। वो भी गाना बहुत अच्छा है, अनुराग जी और अनुपमा जी के एमा है, क्रिस रामटेके जी जो है वो लिखे हैं गाना ला, और डायरेक्टर है हमर केसरवानी जी, शिव नरेश केसरवानी जी। वो गाना आप मन भी सुने हो, एक मतलब यहाँ के वो चेंज हो गए रहिस हे, ट्रेंड चेंज हो गए रहिस हे। बदल गई। जी। हाँ, हाँ। पिया रे, जिया रे, तोरे बिना लागे ना। ए पिया रे, जिया रे, तोरे बिना लागे ना। तोला पुकारत हवे जान, मोर गोरा बदन, तोर बर उठत हे ये अरमान, तैं हा जा सजन, अंतस मांगरा, ना रा रा ना ना, तोर मन हा पीछू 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 भागे ना। ए पिया रे, ए जिया रे, तोरे बिना लागे ना। पिया रे, जिया रे, तोरे बिना लागे ना। ये गाना रहिस हे, जेन गाना बर मोला बेस्ट म्यूजिक डायरेक्टर के अवार्ड मिले रहिस हे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बधाई हो। और रोशन भाई, आप एकदम सांगीतिक चर्चा करे हो, अपन अनुभव शेयर करे हो, बहुत मेहनत करत हो, बहुत आगू बढ़त हो। आप ला लगातार अवार्ड मिलत रहे, नवा नवा काम मिलत रहे, और हमर स्टूडियो में इसने बीच बीच में आवत रहो, हमर मन सन गोठियात रहो। बिल्कुल जी। आज हमर मन सन जुड़े हो, अतक सुग्घर गोठ बात करे हो, तेकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद आपको। और संगवारी हो, आज हमर बहुआयामी प्रतिभा के धनी भाई रोशन वैष्णव जी से हमर गोठ बात होइस, ओखर बढ़िया बढ़िया गाना सुनेन। अइसने नवा मेहमान संग फेर हमर भेंट होही। देवा विदा, जय जोहार। जय जोहार।